सबके स्वागत करत हूँ। कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ होहू और मस्त होहू, है ना। तो आज हरे, का बोलथे, आज हरे अष्टमी, नवरात्रि के 8 दिन पूरा हो गए। माता रानी ला आज आए हुए 8 दिन पूरा हो गए। तो आज का बोलथे, बहुत से जगह हवन होत होही, बहुत से मंदिर में हवन होत हे, सबे जगह हवन होत हे। ए दरी तो नवरात्रि 9 दिन के पड़त हे का, हर बार तो कभी 8 दिन के ही पड़त रहिस हे, जैसे चौथ अउ पंचमी एक साथ हो जात रहिस हे। तो ए दरी का बोलथे, पूरा 9 दिन के पड़त हे, तो बहुत अच्छा लगिस हे। 9 दिन कैसे निकलिस हे पता नहीं चलिस हे। अउ आज मैं जात हूँ, मतलब हमन जात हन, मैं, मोर जेठानी जाही, अउ का बोलथे, हमन जाबो शीतला मंदिर, अउ वहाँ भी होवत हे अष्टमी के आज हवन हेबे, अउ शायद वहाँ कन्या भोज भी करवाही। त हमन जाबो अभी शीतला मंदिर, त आप मन ला भी मैं जरूर लेके जाहूँ शीतला मंदिर, अउ वहाँ के जो भी नज़ारा हे, माता रानी के दर्शन हे, शीतला मैया के दर्शन हे, ज्योति कलश मन के दर्शन हे, आप मन ला भी मैं जरूर बताहूँ। अउ वैसे तो मैं आज के व्लॉग के स्टार्ट करत हूँ शाम कन 5:15 बजे। तो सबसे पहली तो मैं जल्दी से खाना बना लेत हूँ, ओकर बाद फिर हमन जाबो मंदिर। खाना वाना बना के ही मंदिर जाबो, ठीक है। काबर कि शाम कन अभी जल्दी से खाना बनाहूँ, फिर घर में भी पूजा करे ल पड़ही, आरती वगैरह करहूँ, तेकर बाद फिर हमन मंदिर जाबो। मंदिर से आबो, तेकर बाद फिर फलाहार भी करबो, काबर कि उपवास हूँ आज मैं हा। मैं अउ मोर जेठानी दोनों झन रथन हमन उपवास नवरात्रि के। तो आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहू, अउ आप मन भी देवी माता के दर्शन करहू। अउ मोर बेबी ह सो गे हे, ए दे। आज दोपहर में थोड़ा से काम करत रहे हों, त ये सो नहीं पाइस हे, तो अभी सो गे हे। तो चल, एला भी सुला देथन, ताकि शाम कन मंदिर जाही तो जगही। अउ बहुत खुश रथे ये भी, घूमू घूमू करथे। तो आप मन व्लॉग में इसने ही कंटिन्यू बने रहू, अउ मोर चैनल अच्छा लगत होही तो सब्सक्राइब करहू, ओ दे उठत हे, लाइक करहू अउ शेयर करहू, ठीक है। अउ कमेंट करके जरूर बताहू कि मोर व्लॉग कैसे लगथे। वैसे आप मन के कमेंट नहीं आए ना, तो मोला भी अच्छा नहीं लगे, अउ व्लॉग बनाए के भी इच्छा नहीं होए। तो कमेंट जरूर करे करो, अच्छा लगत हे कि नहीं, का लगत हे, कैसे हे, तेन ला कमेंट करके जरूर बताए करो। तो मैं अभी रखत हूँ, ये उठत हे दे, एकर लिए थोड़ा सा हल्ला नहीं होना चाहिए। देखो, देखे हो, एकर सेती ना अभी रखत हूँ, बाद में आप मन से बातचीत करहूँ, या तो फिर हो सके तो सीधा मंदिर तो ये देखो संगवारी हो, हमन मंदिर पहुँच गे हन, अउ अष्टमी के वजह से बहुत ज़्यादा ही भीड़ रहिस यहाँ, अउ यहाँ पे हवन हो गे रहिस हे, अउ कन्या भोज भी हो गे रहिस हे। हमन थोड़ा सा लेट हो गे रहेन। तो देखो, हवन कुंड में सब, मतलब टीका वगैरह लगात रहिस हे महाराज कर ले, अउ ये हवन हो गे हे। तो आप मन वीडियो में इसने ही कंटिन्यू बने रहो, अउ शीतला मैया के अउ दुर्गा मैया के, जितना भी माता रानी है, उतना ओकर मन के दर्शन करो। चलो, आप वीडियो में इसने ही बने रहो। मोर वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, तेन ला कमेंट करके जरूर बताहू। अउ ये कपड़ा लत्ता मन तो कमेंट करके जरूर बताहू। अउ मैं जनरली कहीं साथ हूँ, फिर ओकर बाद फिर वीडियो ला ज़्यादा शूट नहीं करूँ। अउ तेकर वजह से कल शीतला मंदिर से आ हन, ओकर बाद फिर मैं अउ कोई वीडियो शूट नहीं करे हूँ, बहुत थक गे रहे हूँ मैं ह। तो आज के व्लॉग, मतलब ये वीडियो बस यहीं तक रहिस हे। मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय, नमस्कार।